बाबूजी के बोले शेयर में से पैसे चोरैले बनी ना कि हम तो हम तो कवना सवत संगे काटो तारो चांग आज हम जन्म होला तो से कोई भूजा नहीं खइले अब के मिलल बा कोई नहीं खइले आज खाए के छोड़े ए पार्टनर कथी खाता रे नी ए हैं कथी खाता रहो हम जब से जन्म होल बानू हो तब से पहली बार हम भूजा खाता नहीं ए तन से हम लोग खिया ना हे हम लोग तन से खिया ना मैं हां हे तो हम आउ किनम त ना दे म भूजा किने लास तू हां हां देख नहीं ए खिया ना ए पार्टनर ए ना खियाबो भौजी के पैसा चुरा के लेनी है हां खियाओ ए भौजी के बोले शेयर में से पैसे चोरैले बनी ना कि हम तो हम आउ किनम तो खियाओ ना हां खियाओ ना ना हटो हटो ए ना खियाबो ए हम के ए तो खियाओ ना यही हट अरे बाप रे हट ए खिया ना हो गइलो ए बोली बाड़म तो हम आउ किनम त खिया मैं खिया खो साला खो आओ खो सब खो साला खो सब खो बड़ा भूजा खाया बन खो सब खो हां बाप रे बाप साला जॉब देखेलन तब चल आवेला अब जो अब ना तुम खाने ले कैसा लगता पूरा हुरिया देला नीमन लगता पूरा हुरिया देला मार तो खा गई और साला का हम का चाय कुकाऊ बोली ना लागल हो तने सुकी आउर अरे हो गइलो हां अपना भौजी के बोले शर्म से लियाल बनी चोरा के यार तने सुकी साले तू नहीं तरह भूजा खिया गाना ना साला तू बस बेल गार्डन तेरा के नहीं घर मारो ए तने सुकी बाबा बहुत सुंदर बैठे जॉब जाए तो कब आ जाता है कहाँ से देती हाँ जगह कब बुढ़ियों का ना बुझा कर रखा कि दे दी यार ये को चौपे बचल बटे अब कथी के रखे देखती अब चलता नहीं है खान ना पानी पी के रहेंगे चले मार ए दाना ए ना दो फेर ना गेले फेर ए तकाओ हां ओकरा पहले देली ना नहीं भागे घर हां बुढ़ियो कहली दे देनी है चाची कहली है ना देनी है घर ना ए चलो फट दमा होता है